आप सभी भाइयों को एसपी नानूराम शर्मा की तरफ से प्यार भरा नमस्कार। स्वर्गीय श्री हीरानाथ जोगी की मधुर आवाज में ढोला मारू, ढोला मारू की पेश की है तथा भाग 3 और भाग 4 आपके सामने पेश कर रहे हैं। धन्यवाद। बोले शंकर भगवान की जय हो। तो देखो, अब ढोला मारू का गरबा सा तो नहीं गा, आज फेर मारू कोई कसो से काई। अगे एक कीचलगढ़ का जो छत्री सुल्तान, जय हो। उमें 12 साल को बखो पड़्यो हुयो सो, और वा घूमतो घूमतो नारोलगढ़ के मायने आगो मारू जी का देश में। तो उन्ने एक दानो छो, वो दानो काई करे छो, 12 मण का बाकला, 12 भैंसा, 12 बोतल दारू की रोजीना या एक मनख करवाई भेंट को ले जो। जय हो। तो मारू काई प्रण पकड़ मिली जी, अरे जे कोई दाना ने मार घाले रे। ओ जे कोई दाना ने मार घाले रे, हेरे आला दाना ने मार घाले रे। कोई चूड़ो रे परो एक हाथ में हारे। अरे पर मार बड़ो नमट्यो चोई कोन, बडार बडार मुंड हारेगा। अरे हारेगा, ये भी हारेगा। अरे नरवल गढ़ के मायने हारे। ओ छतरी रे जद नरवल गढ़ पहुंच्यो रे। ओ छतरी रे जद नरवल गढ़ पहुंच्यो रे। हे रे लाला नरवल गढ़ पहुंच्यो रे। कोई पहुंच्यो रे मारू का देश में हारे। कि मारू का काई प्रण जो, जे कोई दाना ने मार घाले, एक हाथ में चूड़ो मूं ऊंका नाम को परूं। लाख कोई ऐसे नमटे ही कोन जो नरे, वो छत्री सुल्तान उंडे पहुंच गो, जंदाड़े छत्री सुल्तान पहुंचे जो, जंदाड़े एक बाण्या का छोरा को लंबर आगो। अरे। तो वो छोरा को ब्याव रूपरियो जो, हाँ। और दूसरे दिन को लंबर आगो जंदाड़े जान छड़े जंदाड़े। अरे। अरे आधी रे छोरा बंदड़ा तो गारी थी रे। आधी और लाला बंदड़ा तो गारी थी रे। छोरा लाला बंदड़ा तो गारी थी रे। अरे आजा ने यारियो रोज ही दिया रे। नैणा में बरसे तो नरमल नीर, समझ घलोला जाको खारियो। जाको खारियो, जाको खारियो। जाने तीर रे बंदा बालो कोई नहीं हारी। ओ राजा रे जद घोड़ा से कहरियो रे। ओ राजा जद घोड़ा से कहरियो रे। ए यो लाला घोड़ा से कहरियो रे। घोड़ा या बीत जोर कोई क्या वही बिहारे। अरे आधी रे छोरा रे गाव मंगला चार, आधी रे रोरी रही महल में। ए महल में रे गोरा महल में। या तो प्यारा रे अचंबा की बात ही छे यारे। आधी छोरिया बंदड़ा गारी छी और आधी रोरी छी। छत्री सुल्तान वाने देखियो रे घोड़ा, या भी तमाशो प्यारा जोरदारी से बोला, आधी छोरिया बंदड़ा गारी छी, आधी रोरी छी, काई बात है? अरे। या तो अचंबाली बात है घोड़ा। जावा पूछाला भाई। पूछो। तो पणघट की कोठी पर जार ऊभो रेगो। हाँ, हाँ। आओ, जाको गांव में कांई रामायण है, पणघट की कोठी पर जरूर जाओ। जरूर बात है। उण बातां करी, अक आपणे सेठ जी के एक ही तो बेटो जो ईंको लंबर आगो, तड़के ईंने दाणो खावोलो। वाह। अर ईंको ब्याव न्यारो, तड़के जान छेड़ बापड़ा की। और लाडी छत्री सुल्तान वांने पूछे री, भाई, कांई बात है? कि भाई, म्हांके ये बाण्या के एक छोरो छे। अर ऊंको ब्याव ऊपरे, तड़के जान छटेगी, तड़के ही दाना की भेंट को लंबर आगो। म्हांके या छे, ईं गांव में एक दाना हो छे, रोजीना 12 मण का बाकला और 12 भैंसा, 12 बोतल दारू की एक मनख भेंट में दे छे। बोतल। अच्छा किया। राजा या सुणता ही घोड़ा ने हाक दियो। अरे राजा जी म्हारो बाण्या के घर आयो रे। राजा जी म्हारो बाण्या के घर आयो रे। ए जी राजा बाण्या के घर आयो रे। वाह बाणिया ने खबर लागई गुहार। अरे मत न रोवे रे रतना सेठ, तू भी तो धर्म को म्हारो बाप भी। म्हारो बाप वीर, म्हारो बाप वीर। मैं जाऊं दाना की भेंट में हारे। ओ बणिया रे तू नरबतो कर ल्याजो। अरे बणिया तू नरबतो कर ल्याजो रे। बणिया रे तू नरबतो कर ल्याजो रे। थारा बेटा को बाण्या ब्यावई बिहारे। तो छत्री सुल्तान बाण्या के पहुंच कर कहवे लगो, रे सेठ जी, तू थारा दिल में मत घबरावे। बाण्या की बजाई दाना की भेंट मैं जाऊंलो, तू तो नरब थारा बेटा को ब्याव कर लिया। जय हो। बाण्यो तैयार हो चोखो तो भाया। हाँ तो की चिंता आली बात मत करे। बराणी बोली, रे भाया, तू पहला की जाय को छे, थारा माई बाप बलकता रह जावला, म्हांकी मौत में तू क्यों मरे छे? अरे। बाण्यो बोले, मरबा दे ना, मरबा दे ना। अरे मत मरे भाई। हाँ, तू जा, कोई आयो छे बापड़ो राम को फकीर जी के तू आडे फरी छे। कांडी। छत्री सुल्तान बोले, रे भाई, थे मत घबराओ, रोटी पाणी थे भी खाओ और म्हाने भी खुवाओ। वाह। दाना की भेंट मैं जाऊं और थे म्हारो धर्म को बाप छे सेठ, सेठाणी तू म्हारी धर्म की माँ छे। अच्छा। पहले तो सेठाणी घणी समझाई, फिर चोखो तो भाई वीरा तू नहीं माने तो। तू जा भाई। हाँ। अरे सेठाणी माई कर रसोई रे। अम्बा सेठाणी माई कर रसोई रे। हे रे लाला कर रसोई रे। आवा कर खाबा यही में हारे। अरे बड़ा प्रेम से रे भोजन री अजीम, सारा ही एक टोर बैठगा। एक बैठगा, राणा बैठगा। अरे वाह बड़ा ने बंधायो धीरे बिहारे। सेठाणी रसोई बणावे लागी और बड़ा प्रेम से एक जगह बैठकर भोजन जीम लिया। बाण्या ने धीर छत्री सुल्तान बंधा दियो। अब भोजन जीम कर वो सोगा। और छत्री सुल्तान कांई कर्यो, घोड़ा पर बैठ कर जंडे दानो आवचो ने, अच्छा। उंडे दरवाजा के बाहर पहुंच गयो। अरे! जो दाना को परसो छो ने, जो बाकला आकला रांधबा का पाडा डारी। जींद तो आंधो पटक दियो। पटक दियो। और पाडा ने खोल खोल बगा दियो। वाह। बाकला छा ज्यांने बखेर दियो। और छत्री सुल्तान भी ताण खूंटी सोगो और घोड़ा ने बांध दियो। बांध दियो। ऊं दाना ने शंकर भगवान को वरदान छो। आदि पहली कोन मरे छो, या वरदान छो, मरे तो आदि पाछे मरे। अच्छा। हाँ। तो दाना की वा टेम आई, अरे दानो रे बरी आयो ते भेंट बेई। ओ दानो रे भाई आयो ते भेंट बे रे। हे रे लाला आयो ते भेंट बे रे। आयो रे उई का बागई में। हारे। कोन रे लादी रे मुकी बे। जी सुल्तान जी। घोड़ो बंध रियो बागां माय में रे। ओ दानो रे परी अंदर जाई कर चोर। दानो रे परी अंदर जाई कर चोर। ये गो लाला अंदर जाई कर चोर। आंख्यां में बरसो खून नहीं पिया रे। अरे दाना ने आया रे भारी रोस, कोण रे दुश्मन डाटी भेंट ने। यार भेंट दी, आज भेंट दी। मैं उकारे करूँ लो टोकड़ा रे। दाना ने रोस आया, वो उंडे आयो कठे डब भाई आपणी भेंट अंडे मलबा करे जको बाग से न्यारो। जय हो। तो काई कोन लाद्या, दाना ने रोस आगा, आंख्यां में खून बरसे रे, म्हारी भेंट ने कुण बेईमान डाट दियो। हाँ जी। आज उणने मैं जीवतो कोन छोड़ूं, टुकड़ा करूं। घोड़ो बोल उठ्यो, दाना थारी भेंट ने डाट वाला नर सूता छे बाग में। दाना ने रोस आगा, तीन छलांग भरी, घोड़ा ने निकूजा और कदे निकूजा, एक बार घोड़ा के ऊपर पग धर दीजे, घोड़ा की कणियां लगी। और रफ्तार की। अरे घोड़ो रे भरी लात तो फटकारी रे। घोड़ो रे भरी लात तो फटकारी रे। तेरे लाला लात तो फटकारी रे। वो भी फेंक दियो दाना के साये में रे। अरे पद चार जगाव नरक ताए, कैया रे सो घोर गीदड़ नींद में। गीदड़ नींद में, गीदड़ नींद में। तू खाकर हरामी को मालई पिया रे। ओ राजा जी या दानो तो आ गयो। अब राजा जी या दानो तो आ गयो रे। तेरे सोजन दानो तो आ गयो रे। अब कर लो गाँव को भाई पिया रे। घोड़ो लात फटकारी और दाना ने उड़ा दी। जा करके छतरी सुल्तान ने जगा रियो कि सुल्तान, कया सोगो गीदड़ नींद में, अरे वा दानो तो आगो रे, वार गांव को होम कर दे। और रत्ता। संग जियां धरधड़ी ले गयो, छतरी सुल्तान उठ बैठ्यो, दोनों के जुद्ध मंडगो। अब दाना के जी खांडा की देर, जितरी खून की बूंद पड़े न, जतरा दाना पैदा जावे। अरे। छतरी सुल्तान के तो गेरो लाग लागो। पण छतरी सुल्तान एक बात है, गोरखनाथ जी को न 52 जगणा को वरदान छे। अरे राजा जी पाछे अलख समरथ। हाँ, राजा जी पाछे अलख समरथ। ये जिर जाण अलख समरथ रे। वा समरे कोई रे ना तई में रे। अरे तू ही लगावल बेड़ा पार, आजा जो बाबा जी नरवल मायन। नरवल मायन, नरवल मायन। थारा चेला माया पड़गी भीड़ पिया रे। ओ बाबूजी जाकी टेर तो सुणीज। ओ बाबूजी जाकी टेर तो सुणी तेरे। हे रे लाला टेर तो सुणी तेरे। कोई रख बाबो ना कई दिया रे। अरे 52 रे 12 रे 64 जोगण्या रे दीजे वा भेद तो 56 रे कलवर वग साथ में। वग साथ में, वग साथ में। वे आया नरवल माय में रे। राजा जी अलख समरे छे, समरे छे गोरखनाथ बाबा, तू ही लगाव लो बेड़ा पार, थारा चेला में पड़गी भीड़। भीड़। अर्जी सुणी जाकी गोरखनाथ जी 64 जोगनी, 56 कलवा, 52 भैरू फटाफटी भेज दियो। जहो। वो नरोलगढ़ के मायने आगा, छतरी सुल्तान के बरोबर दंग करवा लागा। जुद्ध करता करता अब जोगना कांई करे, दाना को खून पड़े ना जिना हद पर एक खप्पर में डाट र पी जावे। पी जावे। और वरदान या तो धरती पे खून पड़े से दानो पैदा। हाँ। तो धरती पे खून ने पड़वा ई कोन दे। अरे दाना ने बैरी गारत में लियो छे। ओ, दाना बैरी गारत में लियो छे रे। हे रे रामा गारत में लियो छे रे। जी का तो ये कर दिया टूक रे। दरवाजा के सामने दियो मेल, नाख रे पूंछ ऊंकी काट ली। ये भी काट ली, ये भी काट ली। कोई काट्या रे दोनी खाता ही भी रे। ओ राजा जी मारा ध्वजा माया धर लिया। हाँ, राजा जी मारो ध्वजा माया धर लियो रे। हे रे राजा ध्वजा माया धर लियो रे। बात सोए गोर सुख की ले गई मैं रे। अरे जद उगी आयो सूरज ये रे बाण, गाँव का उठ उठ मर्दो आरिया। मर्दो आरिया, मर्दो आरिया। दानन देखत दरवाजा माई में आवे। दाना ने गारत में ले लियो, दाना का दो टुकड़ा कर घाल्या, दाना का नाक पूंछ दोनी कान काट र गोजा में धर बाग में सोगो छतरी सुल्तान। जय हो। और दाना ने दरवाजा के दता दियो। सवारे गांव का नमट वाला उठे छे और उन्हें जार देखे छे, पहले तो डरपगा और माड़ा दानो सूतो छे। फिर देखे रो या तो मरगो। अब कोई कोई तो जारो को लोटे की दे छे, कोई लात दे छे, कोई मुक्की दे छे। और मारू ने जा जार के लगा, वा तो कहे दाना ने मैं मारी, वा कहे मैं मारे। हाँ, तो मारू गया प्रण सोई भाई, दाना ने मार घाला जी को नाम को एक हाथ में चूड़ो परूं। तो आधो गांव वो को मैं मारे, वो के मैं मारे, वो मैं के मैं मारे। सारा खड़ा होगा। मारू भी कला चुका की। मारू कहते, अरे गांव का अइयां कोन मानूं। हमको गांव का अइयां कोन मानूं रे। हे रे दानो अइयां कोन मानूं रे। मने बताओ नाक ऊंकी पहुंचाई दिया रे। अरे बताओ दोन्यू रे ऊंका कान, कुण के प्यारा होवे पास में। प्यारा पास में, एक पास में। ऊंकी जाऊली बात ने मान नहीं दिया रे। ओ गाँव का ठंडा तो हो गया। गाँव का ठंडा तो हो गया रे। ए जी रामा ठंडा तो हो गया रे। कोन लाद रे नाक ऊंकी पहुंचाई दिया रे। मारू बोली गांव का अइयां कोन मानूली, ऊंकी नाक पूंछ ल्याओ, कान ल्याओ, बताओ वो कुण खने छे जी की बात मानूली। अरे। गांव का ठंडा ही है। कोई कोई करे महाराज वो तो ऊंदरा खागा, कोई करे नहीं रात ने गंडकड़ा खागा। मैं कोड़ा लेवा, किया कोन मानो तो भाई, अगर झूठ बोलेगा जान मैं जेल भी कर दूंगी। कर दूंगी बा। गांव का तो उठे करा करा और बैठ लगा। बैठ गा। मारू नौकरां छोड़ दिया कि बताओ, ए दाना ने कुण मारियो छो? पण कोई ठीक ही कोन पड़े। नरजुई। उंड जाओ कोन है? कि भाई रात ने, काल के दने लंबर कुण को रात को? कुण की भेंट थी? कि महाराज बाणे की जी। बाणे की जी क्या? बुलाओ बाणिया ने। नौकर गया कि सेठ जी, मारू बुला री जी। सेठ देखियो रे मारा बेटा को कोन पहुंचे रे भाई। अरे वाह। वो बेईमान, ऊंके तो रोटी खाबा की जे सीत मात में रोटी खागो, बेटो बणगो। और भाई आ कुण की मौत में कुण मरे से? कोई भी मरेगा। तो नौकरां ने हाथ जोड़ के बोलो, महाराज, काई बात है? कि मने को। कि बता, लंबर थारो छो कालदाना की भेंट को? कि हाँ। तो महाराज। मैं कोन गियो छो महाराज। तो? कि मारे एक परदेसी आयो छो। अर वो धर्म को बेटो बण्यो छो। अर वो या कहे छो, तू तो थारा छोरा को ब्याव कर ले, नरवर थारा छोरा की भेंट मैं जाऊं। मैं जाऊंगा। और जवा? कि महाराज मैं कोड़ बताऊं, काई बात है? कि वो दाना ने मारबा को ठीक उसे पड़ल बता। दाना ने मार घाल्यो? कि हाँ। जद जाती बाण्या को होशियारी है। जद जाते सांस काढ़ियो। सालो महाराज बताऊं। अरे सेठ जी उठ तो गियो सेठ। ओ सेठ जी उठ तो गियो सेठ। हे लाला उठ तो गियो सेठ। आ रियो नौकरां के साथ में आ रे। अरे दूर से बतायो मरदो जार, या वीर परदेसी सुतो नींद में। ये भी नींद में, लाला नींद में। या मोसूं जागे कोई नहीं आ रे। सेठ जी उठ गो, नौकरां के साथ में आगो, दूर से बता दी कि यार ये परदेसी वा सूतो। या पड़्यो। जगा ल्यो, मोसूं कोन जागे। तो छतरी सुल्तान ने नींद आ री थी कि रात बस, पूरी रात बस लड़ाई करी। अरे। नौकर जार जगाया, आ कि परदेसी उठ, कि तने आकाश में बुला रिया छे। देखो। कि भाई मैं तो थांका राजा को नुकसान भी कोन करी, क्यों बुला रिया छे? कि नहीं बुला रिया छे। कि जीके जरूरत लीजे नहीं आ जाएगो। जार नौकर बोले कि महाराज परदेसी छे एक, अर बाण्या की भेंट में वा गियो छे, वो बाग में सूतो छे, पण वो आवे कोन। अच्छा? कि हाँ। कई नौकर खंदा दिया, पण वा तो आवे ही कोन। जय हो। अरे मारू ही रे पाछे रथड़ो झुपाई। ओ मारू रे पाछे रथड़ो झुपायो रे। ए तेरो लाला रथड़ो झुपाए रे। कोई आई मरदो बाग में आ रे। लारे रे आ री अर्जी के गाँव आकर रे पहुंची रे बागां माय। बागां माय जी, बागां माय। वा जगावे परदेसी के ताई ने आ रे। ओ मान भी तू कैया तो सुतो छे। अम्मा मान तू कैया तो सुतो छे रे। अगर मान सुतो छे। कोई लांबी रे प्यारा रात में आ रे। अरे उठ न कर न तू ये चेत, मारू सूं कर लेवे दो दो बारता। दो दो बारता रे, दो दो बारता। मारू आई ते मिलबा के ताई में आ रे। कि मारू रथ झुपवा दी और बाग में चाल दी, गांव का भी लोग बागों के लारे चाल दिया। जा करके धक्का ली मारू, रे परदेसी, कया सूतो छे पराई भोम में, उठ चेत कर ले, मारू से बात कर ले, तो सब मिलबा ने आई छे। मिलबे। छतरी सुल्तान बैठ्यो होगो और मारू कहबा लगी कि मारा बीरा, या काम तो चोखो कर दियो, ये दाना ने खत्म कर दियो, गांव का सूल ने ठा ली। जय हो। फिर बांदी बोली, बाई जी थे या काई कहते थे? या कैसा ने, अगों का नाव को एक हाथ में चूड़ो पहरूंगी जी दाना ने मार दीजिए। हाँ, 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 की। छतरी सुल्तान बोले, नहीं, पहली बीरा को नाव कटगो तो मैं को बीर ही रूंगो, अरे हमारी बहन रहली। जय हो। मैं तो बहन करी बरतूंगो भी। अरे। अच्छा किया कि कह बीरा, अरे बीरा रे थारो गाँव तो बता। बता दे रे, हे रे लाला जाऊं तो बता दे रे। अरे सुणा दे रे थारो मने नावैया रे। अरे कौन सा गढ़ को जागीरदार, काई रे नाम मायर बाप। मायर बाप को रे, मायर बाप को। कौन मायर पुरुष बारे तारे। ए री बहन मारी अमर कोट तो पट गयो। ओ बहना री मारो अमर कोट तो पट गयो। ए री बहना अमर कोट तो पट गयो रे। मैं धरती को झेल्यो ईड़ो आरे। कौन री मारे री कोई गाँव न कोई मायर मार बाबल्या। मार बाबल्या, मार बाबल्या। कौन बता दिए सारी बारे तारे। मारू पूछ री भाई, कुण सो गांव छे, कौन सा गढ़ा को तू जागीरदार छे, काई नाम थारा माँ बाप को छे? छतरी सुल्तान कह री हो कि आमर को पटक्यो, धरती माता को झेल्यो, मारे तो आगे पाछे कोई भी कोनी, मारे कोई गाँव, जने रह जाऊं सूं, जे ही मारे गाँव। जय हो। तो मारू कह री, अरे बीर तू मारे घर रीजो। अम्मा बीरा रे तो मारे घर रीजो रे। ए रे बीरा मारे घर रीजो रे। लाख टका रे देऊली तोने रोज का मारे। समंद बुरज को झूली राज नरवर मुजार बीरा मान जो। बीरा मान जो रे बीरा मान जो। नरवर गढ़ के माया ले आरे। ओ राजा ने मारू नौकरी लगाई। अम्मा राजा ने मारू नौकरी लगाई रे। हे धन लाला नौकरी लगाई रे। कोई लाख टका रे रोज का रे। दियो समद बुरज पर मुन राज तरबर परवर जी के कोय न। जी के कोय न, रामा कोय न। अब नौकरी कर रे नरवल माया ने रे। कि ले बीरा तू मारे घर रीजे, और तोने लाख टका मैं रोज का दूली, समद बुरज को राज दूली। जय हो। छतरी सुल्तान ने वा नौकरी लगा ली, लाख टका रोज में, और समद बुरज को उन्हें राज दे दी। तो देखो, लाख टका रोज का ले छतरी सुल्तान देखी, या अपनी बहन बन गई, अब बहन को खाबो तो चोखो कोना। कोना सा। तो वह काय काम करे, उन्ना सु लाख टका रोज का ले ले, उनका देश में लगावो शुरू कर दिया। अरे। एक तो कोठी जी पाणी भरवावे गांव में। ओके। नरोलगढ़ में पूरा गांव में। अच्छा। जी की तो 500 कोठियां बंधवा दी। उड़दारी। हाँ। गांव में सारा में कोठियां कोठियां कर दी, नहीं लंबर से पाणी भरवा करे छी, लड़ाई और करे छी। लड़ाई कर दी गांव। वो तो कह थारा पहली मैं आया जी, पहली मैं भरूंली। और एक मस्जिद थी, जी की 500 मस्जिद बनवा दी। हाँ। नहीं, मियाँ भी लड़ पड़े जा, माओ कौन सा? कौन माओ? नमाज पढ़ में। एक मंदिर तो जी का 500 मंदिर करवा दिया गांव में। हिंदू भी लड़ पड़े जा, मोने दर्शन कोनी यार, वो कहे, मोने दर्शन कोनी यार। सही जवाब। वाह। अरे एक मर्दो बाग तो लगायो। एक मर्दो बाग तो लगायो रे। एक लाला बाग तो लगायो रे। राजा जी एक बाग लगा दी और बाग के मायने एक बावड़ी बंधवा दी, सुरता। सुरता। हाँ, सुरता का नाम धर दियो, बावड़ी गंगा जमुना की सीर मिला दी। आ चांदी की पेड़ी, आ सोना की कोर, कोई कोई पेड़ी के तांबा की कोर। कोर। हाँ, ई तानी से बावड़ी ने समझा दी कि अनोखी देखवा की चीज है। हाँ जी, देखवा काबिल कर दी। तो देखो, अणी ने न्याल दे, जे छतरी सुल्तान की राणी जी, धन हो। वो लख लख परवाना खंदारी जी। या छतरी सुल्तान जी टेम बखा में आए तो ने कोल करार कर आए छो। कर आए छो। इन प्रण कर ले आए छो, कांकड़ डोडा बंदे छोड़ आए छो, कोन जगाए जी पसारा की रात। अरे, न्याल दे के। अरे राणी से या कोल तो करया छो। राणी से या कोल तो करया छो रे। हे लाला कोल तो करया छो रे। कोई आऊंलो सावण वाली जय प्यारे। और जाइज पसारा की रात 12 बरस को बखो आ गियो। बखो आ गियो रे, बखो आ गियो। जिसु आयो तो नरवण माया में हारे। राणी से या कोल करे जो कि राणी सावण वाली तीज आज छे, और वही सावण वाली तीज हली 12 वर्ष पाछे। हाँ। जंदाड़ा आऊंलो और जंदाड़ा अपना कांकड़ डोडा खूटला। खूटला। या कोल करार करे सो। चोखो। जब 12 वर्ष का पूरा ताया, जद वा राणी न्याल दे बांदी से कहवा लगी। लागी। बांदी री आज पड़वा तो होगी। ओ, ये बांदी आज पड़वा तो होगी तेरी। तेरी मारे पड़वा तो होगी तेरी। तड़के हैगी तो जय बिहारी। अरे परसु री हैगी रंगीली तीज, आवलो के कोन भरतार दी। भरतार दी, भरतार दी। कोन जागी री पसारा की रात बिहारी। ओ बांदी मारी हिंदा तो हिंदगी। ओ बांदी मारी हिंदा तो हिंदगी। तेरे लाला हिंदा तो हिंदगी। हिंद लिए सन की साये जहारे। तेरी आपस में पिया जी को बूझली छोरा नाव, कुण को री लेऊंली मैं नाव। तेरे नाव ली, गौरी नाव ली। मारो पियो री परदेसा माया में हारे। ओ बांदी री मारी पियो तो पियो भी। ए बांदी मारी पियो तो पियो भी। राजानी मारी पियो तो पियो भी। करता करता पीड़ा को है गो रोग बिहारी। दनड़ा री गणतारी घसगी आंगळा की रेख, 12 री साल होती आए। होते आए थे, दासी आए थे। इन गावे साठ जुगा ना कई बिहारी। अरे भाई मैं सारंगी बजावे। भाई मैं सारंगी बजावे। ये लाला सारंगी बजावे। कोई बजावे ते हीरा ना कई बिहारी। नीर बजावे पन्ना नाथ, जोड़ी में रेवत कोट खावदा को। कोट खावदा को, कोट खावदा को। इम खंजरी रे मोती ना कई बिहारी। अरे कई के माया मजीरा बजावे। जगे अंत माया मजीरा बजावे। हे लाला मजीरा बजावे। कोई सांपू प्यार की दासी, आज पड़वा की तड़के दोज, परसूं रंगीली तीज। ईंधा खावली संग की बाहेल्यां, संग की साथण्यां आपस में पिया को बूझेगी नांव, मैं पिया बन कुण को लूंगी नांव। पियो पियो करता पीळिया को होगो रोग। आम दन गणता गणता आंगळ्यां की घसगी रेखा। काणा पियो आवलो कोनी, पियो वसे छे परदेस। काची बात। आयां कहे और रात ने सोगी। सोगी। रात ने जद पपैयो बोल्यो छे। रात ने जद पपैयो बोल्यो छे रे। थारी सोगे पपैयो बोल्यो छे। लाडी पीऊ पीऊ की रे मीठी लागई पिया रे। दग्यो, दग्यो। राणी ने होगो रे मरदो चेत, आछो रे पपैयो बरी बोल। ओ, बोल गो रे बरी बोल गो। मारो पियो छे परदेसा माय ने रे। दग्यो, दग्यो, दग्यो। अरे पपैया मारी मीठी मीठी खोजी। पपैया मारी मीठी मीठी खोजी। अरे थारे दादा मीठी मीठी खोजी रे। कोई खोजी रे पपैया मारी। नींद पिया रे। रात ने पपैयो बोल गो मीठी मीठी पीहू, पीहू। पियो बालमो। पीहू की राख काट दी। सोती राणी ने चेत कर पपैया बरी आछे बोले रे, मीठी मीठी नींद ने खो दियो। अरे। ओ दासी, एक बाग ने कटा दे, नहीं पपैया ने मरा दे। मरा दे। भाई जी क्यों बाग कटा दे, की चार बराबर मरा दे। तो कैसो काम करो, बुलाओ छतरी सुल्तान ने, परवानो लेकर के आओ। अरे। तो जाको राणी ने आल दे परवानो लिखे छे। अरे। और वां नौकरां ने दे दी। चक। नौकरो थे जार खुद मारू ने देला और सारी हालचाल सुणावला। सुणा दो रे बाजार। ले परवानो नौकर चाल दिया। अरे। आ नौकर नरोलगढ़ में पहुंचा। हाँ। अरे नौकरां ने बरखा तो बरसी। नौकरां ने बरखा तो बरसी। नौकरां ने बरखा तो बरसी। कोई बरसी मूसळधार पिया रे। पण पहुंचगा सा नरवल कर माय, महलां के नीचे रे ऊभा रे गिया। ऊभा रे गिया रे, ऊभा रे गिया। जणे रेवे छी रे मारू बाई पिया रे। नौकरां ने बरखा बरसी मूसळधार। नौकर पण नरवलगढ़ में पहुंच गया छा, जे मारू को महल छो जीका छाजा के तले जार ऊभा रह गया। देखियो। अरे ना मारू बांदी ने करी, बांदी देख आपणा शहर में कोई दुखी तो ना चाहिए। बांदी जाकी वो उन दो आदमी दिखे महल के नीचे छाजा के तले। छाजा के नीचे ऊभा दिखे। कि भाई जी दो आदमी ऊभा छे, काई मांगे छे यार पूछ। तो बांदी पूछी, भाई काई मांगो छो, थाने काई चाहिए? दोनों ने वो कर दिया। बांदी देखी ये तो तसाया वाले पाणी मांगे छे। अरे पाणी तसाया वाले। कि भाई जी तो पाणी मांगे छे, कि बांदी पाणी पा दे। अरे बांदी रे बरण घड़ा माया भर ली। ओ बांदी रे बरण घड़ा माया भर ली। देखो बांदी रे छोरे घड़ा माया भर ली रे। कोई भर ली नरवल नीर पिया रे। अरे घड़ो रे उसारी झरोखा माय, लो रे भाया ओ पाणी पी लो। पाणी पी लो रे, पाणी पी लो। थे मटाओ तसाई ताई। ओ नौकर भरी पाणी न ढोळ दिया। अरे नौकर भर पाणी न ढोळ दिया रे। हे राम पाणी न ढोळ दिया रे। घणा मेरे परवाण दिया, मेलई दिया रे। अरे बांधी ऊपरली रखेज, परवाणो दियो रे घड़ा मायने। घड़ा मायने रे मटका मायने। वा बताई मारू ही ने जारई दिया रे। ओ मारू रे उन खोल तो बांधीज। अम्मा मारू रे उन खोल तो बांधीज। तेरे सोगा खोल के बांधीज रे। तुम कड़ा रे कड़ा आ गई दिया रे। तो देखो, बांधी घड़ा के मांयने पाणी भरे, महल का झरोखा के नीचे उसार दी मटका ने। जय हो। ल्यो रे भाई, आओ पाणी पी ल्यो, पण वो काय को पाणी पिए सा? अरे। वो तो मटका का पाणी तो ढोळ दिया और वो परवाण धर दिया। जय हो। बांधी ओटी खेंचणी छी, वो मटका ने खेंची, वो परवाण दिख्यो कि ये कणा कांई। तो मारू ने बताया कि भाई जी, ये जाको घड़ा में ये दो आदमी दरखत आया है। मारू खोले और परवाणा ने बांच री, जिम्मे न्याल देगा करड़ा करड़ा बोलने लगे। करड़ा। अर ईंकी बांधी, जद मारो आयो तो या धर्म को भाई कोन बताया, माई और बाप ल्या। ये देश, ईंका देश या परवाणो आयो छे, पोतो बाजे महीपाल को, चकवैन को बेटो, छतरी सुल्तानी को नांव, ईंकी राणी को नांव चन्ने हाल दे। अरे। और कीचलगढ़ को राजा जी तो गढ़पति छतरी सुल्तान। बुला ल्या इने। चाली। तो बांधी जार पहुंचे जी टेम पे सभा जुड़ी छी छतरी सुल्तान की, नशा पता हो रिया छा, जियां कबूतर कुआ में घुघाव जियां घुघा रिया छा। घुघा रिया छा, घुघा रिया छा। जदे बांधी जार पहुंचे छतरी सुल्तान कहे जे, अरे राजा, अरे बेईमान चोर आगा थारा गांव से, थारो लियो छे नाम। अरे। ईंटां कटगी रंग महल से, सोना की चार। चार। कीचलगढ़ को चोर बताया, तोने राजा चकवा बहन को बेटो बजा, चकवा बहन को पोतो महीपाल को बेटो बताया, और न्याल दे थारी राणी को नाम बताया। अरे। या बात सुणता ही छतरी सुल्तान का नशा ठिकाणे लाग। लागा। कि यान कांई ठीक तो चोर तो वास्तव में है नहीं। औरंबा। कौन से बांधी वो चोर की वाने बांध मिले। बता। चाल। छतरी सुल्तान बांधी के साथ में चाल दियो जी टेम पे गजराज रा बखेर मिली 16 सिणगार, मारू करमली आरत्या को थाल हाथ में उठा ली। अरे। छतरी सुल्तान बोले, कहे बहन कोड़े वो चोर? की नहीं बहन मत कहे, मारे परणिया छो। की नहीं बहन, एक बार बहन बणगी तो बस बणगी। चोखो। अच्छा किया। तो कि भाई एक बात बता, जी दन तू आयो तो कोन बताया, माई थारा बाप ले, आज परवानो आयो थारा देश से, तू तो गढ़पति छे छतरी सुल्तान। और तू कोल करार करे तो तीज को नहीं जगाई पैसा रा की रात है। न्याल दे लख लख परवाना भेज री, तने बुलाई छे तीज की रात। हाँ की बहन, तो की भाई मोने एक श्याप दे जा। अर बीरा रे तोने लाख तो टका दी। अरे मारा लाख तो टका दी। हे रे बीरा लाख तो टका दी। तोने देवती धन रोज वाकोर दे जा रे बीरा साहब, कोन रे वानर तू या मेलिया। वाल मेलिया, वाल मेलिया। के खागी नरवल गढ़ की पातैया रे। बीरा लाख टका तोने रोज का दे छी, वां को श्याप दे जा, वो कोड़े मेल दिया तू। कह तो खागी नरवलगढ़ की पातरिया अर के खागी बावर कलाळ। कलाळ। कि बहन न तो पातरिया खाई न कलाळ खाई, थारो पीसो थारे लगा दियो। और म्हारी कोड़ा की ताकत कहने और धरती में तो म्हारी घरे बसो लगाई। अरे। वो कोड़े की जाके एक कोठी की जी 500 कोठियां करवा दी। करवा दी। एक मंदिर तो जी के 500 मंदिर बनवा दिया, एक मस्जिद जी की 500 मस्जिद बनवा दी। और एक सुरता घाट, सुरता बावड़ी बनवा दी बहन, जिस जन्म ताई याद राख ली, ई म्हारा जीजा ढोला से तो कोनी बणागा। तो कि वीरा, थारा साथी भाईला से मिल्या, मैं हूँ सुरता बावड़ी ने देख रहा हूँ, पास तू थारा देश न जे मैं बद्या करूँ। अरे। बा मारू रथ जुपवा कर बाग देखबा आई, और बाग ने देखर प्रश्न गिरा म्हारा बीरा, बाकी कोनी छोड़ी। अरे म्हारे जामण का जाया। मारू फर फर देखी सुरता बावड़ी, बाग में दुखाबा लागी। पण देखो काई कलेस है। देखो। एक भोम सिंह बणजारो छो। हाँ। जी की बाळद ढळ री छी। और वा 52 रजवाड़ा का डोला तो लिए। अरे। आज नरवलगढ़ का काकड़ के मांयने वा बाळद डटगी। 70 बणजारिया पाणी लेबा चाल दी, बणजारा का नशा पता लगा। हाँ। बणजारिया पाणी लेबा उंडे आगी। देखो। सुरता बावड़ी पे। धन हो। तो वह बणजारिया देख और राजे की। बावड़ी। अरे बणजारिया बरण पाणी लेबो भूली। ओ बणजारा बरण पाणी लेबो भूली रे। तेरे लाला पाणी लेबो भूली रे। वो तो देखबा लागी बावड़ी रे। अरे केरो सोरो प्योरे मर्दोनाथ, बणजारिया गावे रे मंगलाचार। मंगलाचार जी, मंगलाचार जी। ओ सुरता प्यारा बाटई पे आरे। ओ मारू रे बरण बांधी सुतो करई। अम्मा मारू रे बरण बांधी सुतो करई रे। हे रे रामा बांधी सुतो करई रे। या डाटरी बणजारिया के ताई ने आरे। अरे नहीं मुंडा जो बदल की आकी खाल, पड़ी की जड़ा दे बरण कोर भी। देखो कोर भी रे, देखो कोर भी। या लाख को चाई को मोल। लई भी यारे। बणजारा बरण मारू को सुण लियो। ओ बणजारा बरण मारू को सुण लियो रे। हे रे बरण मारू को सुण लियो रे। कोई सुणी रे बणजारा ना भाई मिया रे। अरे लाग गियो जाकर मर्दो ताव, ये लार पाड़ खेब लागगी। खेब लागगी रे, खेब लागगी। मारू राजी सी चाले में माथे साथई में हारे। ओ मारू ये नहीं तड़के भी ले जालो। ओ मारू रे तड़के तो ले जालो। अरे मारू रे छोरी तड़के तो ले जालो। बण जाई रो ये मुँह के सारे में आरे। आए थारो ये सुण आयो मारू नाव पुंगल। नरवल के मैं फौजाओं की डाल दी। अजी डाल दी, देखो डाल दी। बाळद जठरी काकड़ माया में आरे। कि बणजारिया मारू को नाम सुण ली और राजी हेबा लगी, अरे अला पाड़ पाड़ कहबा लगी री मारू, अरे आजा बणजारो थारे खातर तो जांग लाखां रुपया को नुकसान भोग रही है। अरे। थारे डोलो देबा आयो जे राजी से मां गले चल चाल, नहीं तड़के भी तो तोने बणजारो लेर जावलो। अगर राजी से म्हांके लारे चालेगी तो जाओ म्हांके ऊपर पटराणी बणा राखां। राखांगा। और बेराजी से तड़के बितावली तो फेर म्हांकी दासी बणा राखां। मूसली। तू चाल, बण ज्यारो थारे खातर लाखां रुपया को नुकसान भोग रियो रोजीना। भोगत बावड़ो रोजीना। अरे मारू रे बैरण आली सी थोड़ी से। ओ मारो रे छोरण आली सी थोड़ी। अरे पदम रे आली सी थोड़ी से। वा थोड़ी रे पदम की ढाई रे। अरे बंजारा का जुड़ा बदन के माय, बुरा रे बुरा मंगला पे मांड्या मोरड़ा। मांड्या मोरड़ा रे, मांड्या मोरड़ा। बणजारा कुरलावे बाग के माय ने हारे। ओ बणजारा का माथा बस उतर्या। अरे बणजारा माथा बस उतर्या रे। हे रे लाला माथा बस उतर्या रे। कोई उतर्या रे बैरी लुगाईड़ा हारे। अरे नाचबा ने गई वे भूल, कंधा पे आगा रे सबका लुगड़ा। सबका लुगड़ा रे, सबका लुगड़ा। जग कावड़ा उघाड़ी बदन के माय ने हारे। तो जागो मारू आली सी लोद तोड़ी और बणजारे के सड़ सड़ कामड़िया फटकार बुला। और रत्ता की। बणजारे की कड़ी घाल बुला। नरचू। बणजारे का माथा पर से लुगड़ा कंधा पा बुला का। बणजारा जाको ज्यां सावण में मोरड़ी कुरलावे ने, जी तारी से कुरलाट मचा दी। जय हो। और पाणी आणी पर भूलगी, सब हांडी मटका सब बावड़ी पे छोड़गी। और बावड़ी है की। हाँ। अरे बणजारा भाया रोती तो जारी से। ओ बणजारा भाया रोते तो जारी से रे। हे रामा रोते तो जारी से रे। बणजारा का टाटा माय में हारे। अरे बणजारो बैठो तो गोडी घाल, तबला रे सारंगी उंडे बाजर्या। हे बाजर्या, हे बाजर्या। गण होरिया पातर का नाचई बिहारे। ओ बणजारा का कहवे ते भतीजा ने। अरे बणजारा का कहवे ते भतीजा ने रे। हे जी रामा कहवे ते भतीजा ने रे। अरे सुण ले रे फूल गाई बिहारे। अरे बणजारा की यार माता मिल प्यारा सोर, माथा पर सूं कंधे आया लुगड़ा। अरे लुगड़ा, हे राम लुगड़ा। लाज शर्म ने तो गई ये भूलई बिहारे। तो देखो, बणजारा रोती जारी और बणजारा ने आती दीखी, नशा रिया चा, तबला सारंगी बाज रिया चा, नशा ठिकाणे लागो बणजारा। खट्टाक देणी। वो कहवे लागो का भतीजा ने, रा फूल सिंह। अरे ये बणजारा कियां रोती आरी, जरा जा करके पूछ समाचार। जल्दी जा भाई। भतीजो जाण को टोट के जोर आई हो। जोर को दियो कोई। उतार उतार दियो या कदम। अरे काका जी, बणजारा असी दिख री जा मोने, जाणे कोई से ठुकरा री से। माथा पर सूं कंधा पर लुगड़ा रिया। अरे कहाँ से डोड की एर की? तो बणजारा आर पूछे जे उंडे, उंडे आर पहुंचते ही बणजारो कहवे लागो, अरे बणजारा ओ कैया तोरो ओ बणजारा ओ कैया तोरो सोई। एरी बेटो कैया तोरो सोई। थोड़ा होए दुख का। हालई बिहारी। लाज शरम ने विधि री खोय, तैयारी उतारा थे लुगड़ा। हे लुगड़ा, हे लुगड़ा। आंसू आ रिया आंख्यां माय हारी। आज मारू रे पदमणी बागां के जी माय, मैं भी तो देखता सुरता घाट ने। सुरता घाट ने जी, सुरता घाट ने। वा मांड्या ये दादर मोरड़ा रे। बणजारा कहवे लगी, मारू राजा ढोल की राणी। हाँ। वो बागां के मांय जी म्हे पाणी लेवा गया था, सुरता बावड़ी देख रिया था। और वो उठा कामड़ी मगे सड़ सड़ फटकारबा लागी। बणजारो बोले, रे फूल सिंह, तोबां में गोला जचा दे। शास्त्र पाती सजो ले, तोबां का मूंडा नरोलगढ़ में कर दे, नरोलगढ़ ने गुणी ढाल कर दे। कर दे ढाल। अरे भतीजा म्हारा नरवल में बुला दे। ओ भतीजा म्हारा नरवल में बुला दे रे। ये रे बेटा नरवल में बुला दे रे। बुलवाई दे काला। ओ कागैला रे। अरे फौजां ने देवे ने प्यारा हाक, मारू ने परभारी आपां डाट ल्यां। आपां डाट ल्यां, आपां डाट ल्यां। मारू झूल रही बागां माय बिहारे। भतीजो उने घणो ही समझायो। ओ भतीजो उने घणो ही समझायो रे। हे रे लाला घणो ही समझायो रे। पण कागो जी मानी कोई ने हारे। अरे फौजां ने दियो रे भाई हाक, गरज उड़ रे आसमान। आसमान जी, आसमान जी। कौन मावर बड़ जा।